एक बार के होया, एक ताऊ ने न्यू सोच्या कि भी तू गंगा जी न्हा आ, जिंदे जी न्हा आ, मरे बाद के बेरा औलाद सुसरी कित गेरैगी, तू गंगा जी न्हा। चाल दिया घर तै, तीन चार रोटी ले ली, सोच्या ओड़ै चूरमा बणा के खा लिए। अब गंगा जी पहुंच गया। अब गंगा जी में न्हा धो के उसने भूख सी लाग आई थोड़ी सी। अब उसने सोची घर तै रोटी लेके आया था, अर उनका चूरमा बणा ले। के काम करया, गंगा जी के किनारे बैठ कर चूरमा बणाण लाग गया। अर चूरमा बणा के खाण नै होया ए था, वो पत्तल सी में धर राख्या था, प्लास्टिक की में। अब गंगा जी पे तो बहुत तेज तेज हवा चालै है। एक इसा हवा का झोंका आया, वो चूरमा उठ के, उड़ के अर गंगा जी के मैं जा पड़्या अर बह गया। अब बाबा नै भूख लाग रही थी बहुत जोर की, ताऊ रोवै बैठ्या बैठ्या, "आए रे, आए रे।" अब जो लोग थे, डोल रहे थे, उनने सोची, "अक ताऊ का कोई छोरा छारा पोता पाता पड़ गया दिखे।" वे बेचारे बड़ा दुखी सा मुंह लेकर ताऊ धोरै आए। न्यू कहे, "ताऊ जी, कै एक साल का था?" बोल्या, "रै साल नै के फूकूं, इब्बे बणाया था।" एक बात बताऊं भाई साहब आपनै, अपणे देश जिसा मजा दुनिया के, वर्ल्ड के किसे भी देश में नहीं है। अर अपणा देश में भी जो हरियाणा है, उसा मजा कित्ते भी कोन्या, चाहे कित्ते घूम लियो। एक बार तीन देशां की बैठक हुई, चाय पे बुलाया उनको, अमेरिका, जापान अर हिंदुस्तान। हिंदुस्तान में भी एक आदमी हरियाणा का जा रहा था। अब तीनों देश में तै एक एक आदमी तीनों देशां की चाय पी रहे थे। अब जो अमेरिका आला था, उसने चाय पी के अर अपणा कप सीधा धर दिया। दूसरा जो जापान आला था, उसने अपणा कप पी के अर मोधा धर दिया। अब हिंदुस्तान आला सोचा, "तेरी भाण के अलग अलग कारीगरी क्यों कर रहे हैं, तू के करेगा?" कई देर सोच्या, उसने सोच साच कर अपणा जो कप था, वो आडा धर दिया। अब एक ने पूछी न्यू के अमेरिका आले तै, न्यू के, "भाई साहब, आपने चाय पी के ये कप सीधा क्यों धरया है?" बोल्या, "मन्ने इसलिए धरया है कि मुझे और चाय चाहिए, इसमें और चाय डाल दो।" बोल्या, "ठीक है।" जापान आले तै पूछ्या, न्यू के, "भाई साहब, आपने यो कप मोधा क्यों धर दिया?" बोल्या, "मन्ने न्यू धर दिया, मुझे और चाय नहीं चाहिए, मेरा हो गया।" अब हरियाणे आला बैठ्या न्यू गैल ने सोच्या, नंबर तेरा भी आणा है, पहले ही सोच ली बात। उसके पास आए, न्यू के, "भाई साहब, आपने यो तो विचित्र कहानी कर दी, आपने आडा क्यों धरया?" बोल्या, "मन्ने आडा न्यू धरया है, चाय सै तो दे दो, नहीं कोई बात ना।" छोरी का ब्याह था। अब पुराणे टेम में लगन का सामान बड़ा देसी टाइप का दिया करते। अब बिजली के सामान दिए पहले और रई, अब तो ये भी दे हैं भाई, उसने भी आधुनिक तौर पे दिया था, मिक्सी, कूलर, फ्रिज, सारा सामान ट्रक में जचा दिया। अर एक और सामान धरया था, कुंडी सोटा, कुंडी सोटा। अब वा कुंडी तो ट्रक में धरी गई, वो सोटा किते लिकड़ के पड़ गया। अब सारा लगन का सामान, दहेज का सामान आगल्यां के पहुंच गया। आगे तै फोन आया, न्यू के, "जी, कुंडी तो आ गई, पर सोटा नहीं आया, सोटा पहुंचाओ।" बोल्या, "जी, पहुंचा देंगे।" अब वो चौधरी साहब ने के काम करया कि लाला जी के गया, जाके बोल्या, "लाला जी, सोटा दिखाओ।" लाला जी बोल्या, "बैठो, अभी दिखा दूं," बोल्या। अब लाला जी काढ़ के ल्याया, बोल्या, "जी, यो लो, सब तै बढ़िया सोटा हमारी दुकान का, 85 रुपए का।" चौधरी साहब बोल्या, "लाला, ठीक ठाक लगा ले, छोरी कै देणा है।" लाला बोल्या, "हैं, अड़े के, किसकै देणा?" बोल्या, "लाला जी, छोरी कै देणा है, ठीक ठाक लगा ले।" बोल्या, "ओहो चौधरी साहब, इसी तेरी छोरी, इसी मेरी छोरी, एक काम कर, तू फ्री में ले जा, मेरा धो कै उल्टा दे दिए।"